जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं साक्षी अपन चैनल साक्षी के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो कैसे है आप मन? मैं आशा करत हूँ कि आप मन मस्त हो, बढ़िया हो। तो आज मैं हा अपन पहला ब्लॉग बनात हवा, त आप मन मोर चैनल ला लाइक करहा, सब्सक्राइब करहा और कमेंट करहा। अभी मैं हा अपन बस के वेट करत हवा, त चलो चलथन। आज मैं कहीं जाने वाला हाँ, तो मैं आप मन ला वहाँ पहुँच के बताहा, ठीक है? बने रहो ब्लॉग में। अरे हो, मैं बस से उतर गए हैं और मैं जात हाँ जिहाँ मोला जाना है। तो मैं आप मन के वेट ज़्यादा नहीं करवाऊँ, मैं बता देती हूँ कि मैं पामगढ़ आए हूँ और वहाँ मोला मतलब कंप्यूटर सीखना है गवर्नमेंट तरफ से, तो मैं ओकर लिए फॉर्म फिलअप करे जात हूँ। तो चलो वहाँ जाके आप मन से मैं मिलता हूँ वहाँ, ठीक है? अरे हो, अभी मैं आए हाँ फोटोकॉपी के शॉप में और फोटोकॉपी करवाना है मोला, काहे के डॉक्यूमेंट जमा करना है वहाँ। फॉर्म भरबो तो वो फॉर्म ऑफलाइन भराथे, एकर वजह से मोला डॉक्यूमेंट जमा करना है। तो मैं अपन डॉक्यूमेंट्स के फोटोकॉपी कराए ला फोटोकॉपी दुकान में आए हूँ और फोटोकॉपी वाले भैया फोटोकॉपी करत, तो आप मन देख सकत हो फोटोकॉपी। कि मैं पहुँच गए है सद्भावना भवन और इहाँ ला फॉर्म फिलअप होत हेवय, तो आप मन देख सकत हवा। ये पामगढ़ के जो गवर्नमेंट तरफ से कहीं भी कुछ भी प्रशिक्षण वगैरह या कुछ फंक्शन वगैरह होथे, तो यहीं एला ऑर्गेनाइज किए जाथे। तो आप मन देख सकत हव, कभी आहा हमन के पामगढ़, तो सद्भावना भवन जरूर घूमे आहा। तो चलो चलथन, मैं लेके जात हूँ आप मन ला। फिर काम वाम खत्म वतम करके मैं बाहर निकल के फिर आप मन से बात करता हूँ। संगवारी हो, यहाँ मोर जैसे कतको आदमी फॉर्म भरे आए हे और आप मन देख सकत हो, सब बैठे हे जगह। तो आप मन देख सकत हो कितना भीड़ है यहाँ। और अब फॉर्म भर डारेन, अब मैं बाहर निकलत हूँ। तो चलो आपसे मिलता सामने कैमरा में। तो मैं यहाँ सद्भावना भवन से फॉर्म भर के आ गए हैं और मैं यहाँ अपन घर जात हूँ, तो आप मन ला घर जाके मिलता हूँ। तो चले रहो, बने रहो ब्लॉग में, ठीक है? संगवारी हो, फाइनली मैं अपन घर पहुँच गए हाँ और बहुत थक गए हाँ। आज एती तेती घूम उम के काम वाम खत्म वतम करके आ गए हैं मैं हाँ। और फाइनली मैं तुमन से बात करने वाला हूँ कि आज मोर फर्स्ट ब्लॉग मैं बनाए हाँ, तो कैसे लगिस, का लगिस, कमेंट करके जरूर बताहा। मैं हाँ कैसे बनाए हूँ, का बनाए हूँ, मतलब कुछ समझ में नहीं आते से, फिर भी मैं जैसे पाए हूँ वैसे बना लिए हैं। तो आप मन कमेंट जरूर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। और आज के लिए मैं वीडियो ला यहीं खत्म करत हूँ, ताकि ज़्यादा वीडियो लंबा ना हो। तो बाय संगवारी हो, कल मिलबो।